हाँ बेटा। राम की मेहर फिरी सै, जो आज खुशी का दिन दिखा दिया। हाँ भाई, मेहर फिरी सै। अरे नंदराम, न्यू करे नै, छोरे का नाम मेहर क्यूँ ना रख दे? हाँ माँ, न्यू कहा करें, पंडित जी पै सुधवाणा चाहिए नाम, जब धरणा चाहिए। रे बावळे बेटा, या रिवाज तो बामण बाणिया में होया करे सै। अपणे जाटां में तो न्यूए धर लिया करें। हमने तेरा नाम के सधवाया था, हैं? ठीक सै माँ, जब तू चाहवै सै ना, तो धर दे। मेहर के बुरा नाम सै, मेहर बड़ा होए पाछे मेहर सिंह कुहावैगा। ले भाई, छोरे नै खिला अपणे हाथां में। ल्या माँ। देखे, ध्यान तै पकड़िए। ओहो, वाह बेटा वाह, किसा देवता के सा रूप सै। बेटा, मैं तै न्यू कहूँ सूं, मेरे लाल, मेरा नाम चलाइए। बस, मन्नै तेरे कारण किते नीची नाड़ ना करणी पड़ै। न्यू कह्या करें बड़े बड़े, या काया किते काम आ जा तै ठीक सै। अच्छा बेटा, मैं तो चालूं सूं, घूम आऊं, अपणी साथण सहेलियां धोरै बैठ आऊंगी। ठीक सै माँ, बैठ आ। के बात है, आज तो बड़ी बड़ी बात समझावै सै अपणे लाल नै, यो कुछ समझे भी सै? तन्नै के बेरा बावळी, अभिमन्यु माँ के गर्भ में सीख गया था चक्रव्यूह तोड़ना, अर मेहर सिंह तै पैदा हो लिया, यो तो सब कुछ देख रह्या सै। सुणै सै, इसनै अर इसके शरीर नै देख, एक वीर बणैगा ना मेरा मेहर सिंह, और मेरा खून के बिरान जाणगा सै। इसके माथे का तेज देख, बड़ा दिमाग पावैगा मेरे मेहर सिंह में। आज का बोल्या याद राखिए। अच्छा, तू इन्नै सिखा दे बंदूक चलाणी इब्बे तै। तेरे मुंह की कहणी ए बणैगी, देख लिए, देख लिए, मेरा मेहर सिंह बंदूक चलावैगा। क्यों मेरे बेटे, है ना? ये तो भगवान के हाथ में सै, इस बात नै कुण जाणै सै अक म्हारे बेटे में किसे गुण बणेंगे। अच्छा, न्यू कर तू भी। हाँ। रोटी घाल दे, फिर खेत में भी जाणा सै मन्नै। घालूं। तो साथियो, समय बीतते देर नहीं लगता, बड़ी हंसी खुशी से दिन बीतते गए और मेहर सिंह जवान हो जाता है। आगे देखिए क्या होता है। भाई, पढ़्या तो तू हाथ ना, 3 साल पढ़ के फिर तन्नै पढ़ण का नाम नहीं लिया। इब तू अपणी खेती में ध्यान ला ले, या ए म्हारी माँ सै। ठीक सै बाबू, खेती करूंगा, करूंगा क्यों ना। बेटा मेहर सिंह। हाँ बाबू। न्यू कर, जा खेत में। अच्छा। हल जोड़ ले। अर भूप सिंह दिन में तेरी रोटी ले आवैगा। अच्छा। अर तू रात तू के भजन से गाए जाया करे पड़्या पड़्या? कुछ ना बाबू, ठीक सै, मैं जाऊँ खेत में हल जोड़ू हूँ, भाई नै कह दिए, रोटी लेके आ जाएगा। अच्छा बाबू, मैं जाऊँ। भाई मेहर सिंह। हाँ भाई, आजा गुआंढी। इसके मैं सुणा दे ना भाई। अरे आंदी है, हल ए तो इब घाली है मेरे यार, मरवा हुआ बुढ़ला बा तू। अरे भाई, हल हुई तो रोज हो ही जा है। उस दिन तन्नै बड़ी बढ़िया रागणी ठोकी भाई। मेरे तो जमा भीतरले में लागी बस जाके। सुणा दे। भाई, दया सै माँ भवानी की, बस उठ जाए एकाधी लोर सी, अर बा अपणा दिल पे ला ल्यां हां। अर ना भाई, हम कड़ै गायक सां, गायकां तो पायां की धूल भी कोन्या। भाई, आ तो रहे थे हम भी नाली खोदण, पर नाली नूली पाछे खोदांगे, तू आजकाल का कोई भजन सुणा दे। आजकाल का मौका का? हाँ। ले भाई, देखी जागी, बुढ़ला मारेगा छोड़ेगा। ले सुण बा आज की बात तू। हाँ, होण दे भाई। हो आग्या बुरा जमाना, मतलब गाठणियां रह रे सैं, करके कौल करार बखत पे नाटणियां रह रे सैं। आग्या बुरा जमाना, मतलब गाठणियां रह रे सैं, करके कौल करार करके कोल करार बखत पे नाटणिया रह रे सै। झूठ बराबर पाप नहीं, बिन बोले सरता कोन्या रे। लोभ बराबर नहीं नीचता, बेटा भरता कोन्या रे। पर दरिया हो नागण काली, फिर भी डरता कोन्या रे। ये तो हो सै लाड करण की, कोई भी करता कोन्या रे। आजकल भाई के सिर नै, आजकल भाई के सिर नै काटणिया रह रे सै। करके कोल करार बखत पे नाटणिया रह रे सै। आग्या बुरा जमाना, मतलब गाठणिया रह रे सै। करके कोल करार बखत पे नाटणिया रह रे सै। अगड़ पड़ोसी न्यू सोचै ना, क्या ये करे चाहो, घर का हो जा ऊट मटीला ना, छोरा करे ब्याह हो। मीठा बोल कालजा खा जा, ना दुख ना रह घाव हो। अपना मारे उड़ै गेर, धूप नहीं जित छां हो। गैरां की रे बहू बेटी नै, गैरां की रे बहू बेटी नै, डाटणिया रह रे सै। करके कोल करार बखत पे नाटणिया रह रे सै। आग्या बुरा जमाना, मतलब गाठणिया रह रे सै। करके कोल करार बखत पे नाटणिया रह रे सै। थोड़े माणस धर्म की खेती बोवण आळे देखे रे। थोड़े माणस बात कान नै चोवण आळे देखे रे। थोड़े माणस बखत पै लोगो रोवण आळे देखे रे। 20 पूत मन्नै धूमे की नस रोवण आळे देखे रे। ब्याह की जगह मौत पै लाडू, ब्याह की जगह मौत पै लाडू बाटणिया रह रे सै। करके कोल करार बखत पे नाटणिया रह रे सै। आग्या बुरा जमाना, मतलब गाठणिया रह रे सै। करके कोल करार बखत पे नाटणिया रह रे सै। के जीणे में जीवै सै ये दुखी सै गरीब बेचारे, धोखा देके। जाणू सूं नीचे तै जड़ काटणिया रह रे सै। करके कौल करार बखत पै नाटणिया रह रे सै। आग्या बुरा जमाना, मतलब गांठणिया रह रे सै। करके कौल करार बखत पै नाटणिया रह रे सै। हाँ भाई मेहर सिंह, तन्नै तो एक खूड काढ राख्या है, तू आड़ै बैठा रागणी गाण लाग रहा। बाबू न्यू कहै था अक मेहर सिंह हळ जोड़ रहा है, तू उसकी रोटी ले जा। ले, खा ले रोटी, होगी रागणी पूरी। तन्नै ना करणा किमे, बस रागणी रागणी गाणी है। आ भाई भूप सिंह, ये भाई कदी कदी मिलै, गुआंढी भाई, बैठ गए थे, दो बोल हो गए भाई, भाइयां तै फेट लिए भाई, हळ का जोटा और मार दूंगा, कोई बात ना भाई। अरे देखे, बाबू आगे ना बताइए। अच्छा, अच्छा भाई, रोटी खा ले, फिर दोपहरे पाछै हळ जोड़ दिए, कुछ तै बाहवांगे धरती नै, या सूखण लाग रही है। भाई चाल ना, तड़कै बाही जागी, के रेल लिकड़ै है। चाल, घरां ए खावांगे रोटी, आड़ै के खाई जा सै इब रोटी। इब तो भाई गावण का मूड हो रहा है, चाल इब घरां ए चालांगे सीधे, फेर देखांगे मेरे यार बाहण बूहण की बातां नै। भाई मेहर सिंह, बाबू छो में आवैगा, न्यू कहवैगा अक इसनै किमे भी ना करया। पर ले तू कह तो चाल ले, चालना घर नै। चाल नै भाई, देखी जागी वा भी, इब कोनी बाह्या जावै। अरे, के बात मेहर सिंह, हळ कोनी बाह्या? बाबू, आज कोनी बाह्या गया, सिर भड़कै अर तकलीफ सी बण रही थी आज, मखा तड़कै बाह दूंगा। यो तो चाला कर दिया बेटा, वा धरती सूख ज्यागी कती। बाबू, इसका जी ना करता हळ बाहण नै, इसका जी तै रागणी गाण नै करे जा सै। इब आज इसनै दोपहरे ताईं खूब रागणी गाई है। अरे, अरे मेहर सिंह, इसा चाला करया तन्नै रे। तन्नै भाई या तै आच्छी कोन्या करी। भाई, बेटा, हम जाट सां, म्हारै काम भोत सैं। किते ईख नुळाणा, किते पाणी बाहणा, किते लामणी करणी, किते पैर ठाणा, यो काम तै ठाली माणसां का हो सै बेटा, कित तू रागणियां के चक्कर में बड़ गया। बाबू, मन्नै नहीं बेरा, मेरा जी तो लागदा ए ना, जब ताईं आपस हेगड़्यां में बैठ के नै दो बात नहीं सुणाई जांदी। मेहर सिंह, कुछ ना धरया इन बातां में बेटा, तू अपणा काम संभाल ले। ये रागनी गावै सै ना, ये तन्नै खाण नै कोन्या देवैं। मेहर सिंह कित गया रे? बाबू, मन्नै तै ना बेरा कित गया, मेरे तै तो ना कह के गया। ओहो, इतनी रात हो ली, बेरा ना कित जा रह्या सै। मेरा तै जी न्यू कह सै। बाबू, सो जा नै, किते रागणी होती होंगी, उड़ै बैठा होगा, और कित जा था वो? बेटा, आजकल टैम ना सै न्यू रात नै हांडण का। वो बिना कहे बेरा ना कित जा रह्या सै, यो उसनै आज ठीक नहीं करया। के बात सै? क्यूँ दोनों बाबू बेटा उस छोरे के पाछै लाग रहे सो? आ ज्यागा। माँ, के पाछै लाग रहे हाँ, रोटी खा के गया था, इब ओक ओढ़ाणा हो लिया, इब ती नहा लिया। रे बैठा होगा किते आपस हेगड़्यां में, आ ज्यागा, घणी सोच मत करो, सो जाओ तम, वो भी आके सो ज्यागा आप। चिंता भी ना करां माँ, इतनी वार हो ली भाई नै गए। भाई मेहर सिंह नै सब किमे गा लिया। हाँ, बढ़िया गावै सै। बढ़िया गावै तो सै। मेरे न्यू नहीं गाया, क्या बिना के सुनना। अर वो मेहर सिंह बात सुणाएगा भाई। वो बात तो वो ही बतावैगा। वो ही बतावैगा। अरे यो आ गया रे। हाँ। पूछा है भाई। अरे यो आ गया। राम राम भाई, मेहर सिंह, आ जा। हाँ, बैठ भाई, आ जा। हाँ भाई, के कहे हैं? भाई मेहर सिंह, ये सारे भाई न्यू बोले, बढ़िया रागनी गावै मेहर सिंह, हैं? पर न्यू बोल्या भाई, आज उसतै एक बात बूझ जांगे। कौन सी? बोल्या, वा नहीं गाई है, न्यू बोल्या, क्या बिना के सुनना नहीं सै। सुनो भाई। वा सुना, सुना दे भाई। हाँ। ओ बिना बाप का बेटा सूना, और बिन माता के छोरी, बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी, बिन बाप का बेटा सूना, बिन माता के छोरी, बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी। बिना बाप के बेटे नै कोई आच्छी भूंडी कह जा, थप्पड़ घूंसे लात मार दे वो बैठा बैठा सह जा। मन में उठे झाल समंदर, आंख्यां के म्ह बह जा। जिसका मर जा बाप वो बेटा चंदा की ज्यूं गह जा। करके याद पिता नै रोवे, करके याद पिता नै रोवे, आ काया कच्ची कोरी। बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी। बिन माता की छोरी कहते, बिन माता की छोरी कहते, रह जा मन की मन में। ओढ़ण पहरण खाण पीण तै रद्दी मिले तन में। के जीणा उस बाळक का जिकी माँ मर जा बचपन में। साबत राती आँख न लागे, सपने आवे दिन में। माता बिन रे ऐसी लागे, माता बिन वा ऐसी लागे जैसे चंदा बिन चकोरी। बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी। बिन बालम की गोरी का तै, बिन बालम की गोरी का तै फीका बाणा हो सै। आच्छी भूंडी कह के उस तै पाप कमाणा हो सै। जाट के घर में जन्म लिया घणा न्यू शर्माणा हो सै। जाट मेहर सिंह साज बिना तै कुछ ना गाणा हो सै। साची बात बखत पे कह दे, साची बात बखत पे कह दे, साची में के चोरी। बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी। बिन बाप का बेटा सूना, बिन माता के छोरी। बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी। चलो भाई, बतेरी होगी, चालूं मैं घरां, बाबू छो में आवैगा। अच्छा। अच्छा भाई। मेहर सिंह, कित था रात नै? साची बताइए, कदे झूठ बोले। बता, सारी रात कित था? बाबू, साची बताऊं मैं कित था? हाँ, हाँ, साची बता, कित था रात नै? बाबू, उड़ै कट्ठे हो गए आपस हेगड़े अर उड़ै रागणी गाण लाग्गे बाबू। मेहर सिंह, तू कोन्या मान्नै रै, तेरा तै राह बिठाणा पड़ेगा मन्नै। तू कोन्या मान्नै न्यू। जब के बात होगी, तन्नै के कह सै, बाळक सै, चाह सै इसनै गावण का, गावण दे। के कहेंगे लोग? न्यू कहेंगे अक जाट का होकै हांडै सै रातू रागनी गांता, कोई काम सै इनकै अक नहीं, ठाली हांडै सै रातू न्यू है। सब की ना सुण्या करते, दुनिया न्यू बक्के जाया करै सै। मेहर सिंह, आजा बेटा, रोटी खा ले। अर बेटा, सारी सारी रात ना रागनियां जाया करै सै। एक आध घंटा की तै सुण ले, अर तन्नै गाण का ए शौक सै, तै बेटा गा लिया कर। फेर तन्नै बेटे खेत में भी बाहणा पड़ै सै। रात नै रागनियां में जाए पाछै के तेरे तै हळ बाया जा सै, सारा दिन तू दुखी रह सै। चल बेटे, रोटी खा ले। माँ, मेरे बस की बात तै कोन्या। मेरे तै एक बार ढोलक की आवाज सुणदी है अर न्यू भाजण नै जी कर ज्या माँ। मैं नी रुक सकदा माँ, गाण बजाणे बिना। अरे मैं राह बिठाऊंगा कोई, थारे बस की बात ना सै। मन्नै बता दिए, के राह बिठावैगा तू? बेरा ना तेरा के कर देगा। मैं बताऊंगा के करूंगा। सुण, मैं इब मेहर सिंह का रिश्ता ल्यूंगा, यो ब्याहे पाछे देखूंगा क्यूकर रागनियां में जागा। इसकै इसी बेड़ी घालूंगा, यो जाकै तै दिखा दियो रात नै किते। यो नहीं मान्या करता, इसनै शौक सै गाण का। अर बताऊं तेरे तै, नाचण आळे का थप्पा अर गावण आळे की जुबान नहीं रुक्या करती, चाहे कोई कितना ही जतन कर ल्यो। तू है तो इसनै सहारा दे री सै, धमकाण देंती ना, मारण देंती ना, अर इब ब्याहण की कहूं सूं, तै ब्याहण देंती ना। इसनै जमा सिर पै चढ़ा ले, सिर पै। मैं कद नाटूं सूं, ब्याह दे इसनै, मन्नै भी सुख हो ज्यागा, रोटी पावण आळी का आ जाएगी। मेरा तै के मैं काम में छुटेगा? आण दे, आण दे कोई रिश्ते आळा। इसनै इसा राह बांधूंगा इसका, देखियो क्यूकर रागनी गावैगा फेर। तो साथियो, एक दिन समसपुर गांव का रहने वाला चौधरी लखीराम अपनी लड़की प्रेम कौर का रिश्ता लेके बरोणा में पहुंचते हैं। चौधरी नंदराम उस रिश्ते को स्वीकार कर लेते हैं। मेहर सिंह और प्रेम कौर की शादी हो जाती है। आगे देखिए क्या होता है। इब तू हो गया घरबारी, इब रागनियां का गाणा छोड़ और अपणी गृहस्थी नै संभाल बेटा। म्हारा इतना ब्योंत नहीं सै, अक तू कुछ करेगा ना, जिब घर का गुजारा चाल ज्यागा, ना तो भूखे भी मर ज्यांगे। म्हारै दूसरी आमदनी का तो कोई जरिया सै नहीं। ठीक सै बाबू, पर गाणा तो ना छूटै बाबू, यो तो मरे छूट सकै है। काया में कोढ़ लाग गया, यो तो मरे आच्छा होगा बाबू। ले बेटी प्रेम कौर, यो सै तेरा घर बार। इब तू जाणै, तेरा काम जाणै। अर बेटी, इस मेहर सिंह की रागनी गाणी छुटवा दे। मैं तो तन्नै इतना ए कहूँ सूं बस। ठीक सै बाबू, इनका शौक सै तो गाण दो, हमनै के कह सै? आप तो सहम बावळे हो रहे सो, गाण दो, शौक नै दबाया नहीं करते, उस तै आदमी के दिल पै ठेस पहुंचै सै। ठीक सै बेटी प्रेम कौर, इब तू जाणै, तेरा काम जाणै। या तेरी सासू भी न्यूए कह्या करती अर तू भी न्यूए कहण लाग गी। थारी दोनुआं की एक राय होगी, इब तम जाणो अर थारा काम जाणै। ठीक सै बाबू, गाण दो इन्नै, हम तो दोनों सासू बहू रळ मिल कै आप कर ल्यांगे घर का काम। प्रेम कौर। हाँ। न्यू करिए। हाँ। मैं जा सूं खेत में। अच्छा। अर तू रोटी लेके आ जाइए। अच्छा। हाँ, दोफार कदे मैं उड़ै खड़्या लखाऊं ड्योढ़ा पर, घर वार कर दे। ठीक सै, हळ जोड़ लिए, कदे किते राही में रागणी गाण लाग जाओ। आज तो हळ जोड़ूंगा, न्यू थोड़ा सारी हाण रागणी गांदा हांडू हूँ। यो तो कोई मूड की बात हो यार। मैं चालूं तो प्रेम कौर। अच्छा जा। ले चाल रोटी ले काली की, भूखा मर जागा ना तै। अर के बेरा सै, हळ जोड़ भी रहा सै अक ना। फेर भी ले चाल, तन्नै तो जाणा ही सै, बळदां का जवारा लेकै। देख, मैं कद की खड़ी सूं, के इसने दिखती कोन्या? देख ले जै कत्ती आंता हो तै, मैं कितनी दूर तै बोझ मरती आई सूं। सुणे सै के? आजा रोटी खा ले। ओ कद की रुके देरी तू रोटी, हाँ, खा लिए हाली। दिन ढल जा जब फेर खेत ने ओ बालिए हाली। कद की रुके देरी तू रोटी खा लिए हाली। दिन ढल जा जब फेर खेत ने बालिए हाली। कद की रुके देरी। बोल दिए जब वो बोला कोना, दे लिए बोली हजार मने। ओ रोटी पानी इधर चाबड़ा, वो मुश्किल तारा नार मने। वो 12 बज के, वो 2 बज गए, जाने ने हो सवार मने। वो 12 बज के 2 बज गए, जाने ने हो सवार मने। वो जोटा ला सारे पड़ोसी, जोटा ला के सारे पड़ोसी, वो जालिए हाली। वो दिन ढल जा जब फेर खेत ने, वो बालिए हाली। कद की रुके देरी। करके, ओ मजा लिए तेरा सारा ए पेटा भर दूंगी। हाथ फेर के मजा लिए तेरा सारा पेटा भर दूंगी। तेरी हूर खड़ी मटके से तू गल के, हूर खड़ी मटके से तू गल के, ओ लालिए हाली। दिन ढल जा जब फेर खेत ने, ओ बालिए हाली। कद की रूह के देरी तू रोटी। गर्मी पड़ती लू चले से, ओ बड़े कसाई गाम किसा, ओ दोफारे में भी डटता कोन्या, ओ जुल्मी से तेरा काम किसा, ओ फूक दिया यो, ओ गात मेरा, आ जुल्मी से यो राम किसा, आ फूक दिया यो गात मेरा, आ जुल्मी से यो राम किसा। आ मेहर सिंह की सीख रागनी, मेहर सिंह की सीख रागनी, गा लिए हाली। दिन ढल जा जब फेर खेत ने तू, ओ बालिए हाली। कद की रूह के देरी तू रोटी, ई खा लिए हाली। दिन ढल जा जब फेर खेत ने, ओ बालिए हाली। कद की रूह के देरी। प्रेम कौर। हाँ। रोटी तो खा लूंगा। अच्छा। तू न्यू बता। के? ये रागनी कित तै गाउण लागी? क्यों? मैं गावण्या की घराली नहीं? अर मन्नै आज या रागनी जो गाई सै, या अर कई और रागनी, हाँ, घरां लिखी हुई थी। हाँ। वे किसे पढ़वा के मन्नै याद कर ली। ठीक। इसे तो मन्नै गीत भी गाणे आवै सै। हाँ। यो तो मन्नै गीत गाया सै। हाँ। अच्छा, नू बताओ, आप पढ़ ते तीन जमात रहे सो, फिर वे रागनी किसने लिखी? अरे बावली, जुकर तन्नै किसे पे पढ़वा ली। अच्छा। न्यू मन्नै ये किसे पे लिखवा ली थी। अच्छा ते। हाँ, ये किसे ने लिखी थी मेरे पे बूझ के, याद करण ताई। और मैं कित लिखूं था, मन्नै इतना कित पढ़ना आवै सै, मैं रागनी लिख सकूं, गा ते सकूं सूं, चाहे कितनी ए गवा ले, यो जाट कोन्या रे गावण दे। अच्छा। हाँ। इब नू कर, बहुत मजाक हो लिया। इब चाल कर रोटी खा ले। चाल, रोटी भी गांदे गांदे खावांगे। मेहर सिंह, वाह रे मेरे बेटे, तू तो कमाण लाग गया रे। इस घर ने बसा के दिखा दे इब तू। बाबू, तू भी सहम दुखी होए जा सै। मैं इब जुकर तू कहवै है, न्यू ना करूं हूं। इब तन्नै दुखी होण की कोई जरूरत नहीं है। बेटा, ये रागनी गाणी छोड़ दे, छोड़ दे मेरे चांद। ठीक सै बाबू, छोड़ दी। तू इब खुश रह, मेरी देखी जागी। बेटा, माणस हो जाएगा जै रागनी छोड़ दी तो तन्नै। अरे, अरे ओ छोरे, के काम सै? किस तै मिलना सै तन्नै? ताऊ, पृथ्वी बेधड़क आ रहा है, अर भजन होंगे, मेहर सिंह ने बुलाण आया था। तो न्यू कर, चुपका सा भाज ले आड़े तै, ना तै जूत इतने मार दूंगा अक याद राखेगा, समझ्या? तन्नै बेरा नी, मेहर सिंह नै भी रागनी रूगनी गाणी छोड़ दी। अर तुम भी उसका साथ छोड़ दो। इब उसका ब्याह हो लिया, वो हो लिया सै घरबारी, अर तम उसनै करके खा लेण दो। उसके काम करे बिना कोन्या तान बाजै, वो तै और काम भी ना कर सकता। तम तै भाई कुछ भी धंधा कर सको सो। वो खेत में किमे बो लेगा, बा लेगा, तै किमे खा लेगा। अर ईब तै भाई उसका गाणा गुणा हमनै बंद करवा दिया। ताऊ, इसा नहीं हो सकता। मेहर सिंह गाणा नहीं छोड़ सकता, चाहे तुम कितना ही जोर ला लो। तू न्यू नहीं मानना रै, चल्या जा आड़े तै, ना इब तेरा नंबर आ लिया सै पिटण में। अर जै मेहर सिंह ताहीं बताया अक पृथ्वी सिंह आ रह्या सै, तै तेरी खैर नहीं सै, समझ गया? अच्छा ताऊ, बोली, तू आज मेहर सिंह नै रोक के दिखा दे, तन्नै मान जाऊंगा। मैं आज मेहर सिंह नै रागणियां में आण तै रोक दे रहा। अरे मेहर सिंह भाई, न्यू कर, आज मेरा कुछ हरकत सी हो रही सै। अच्छा बाबू। हाँ, आज तू मेरे धोरै सो जा बेटा। बावळा हो रह्या सै, बहू बेट्यां का घर सै, तेरै कुछ ना हो रह्या, न्यू फंड करया करै सै तू तै। चल, कंवर सिंह अर भूप सिंह रहे, वे सो जाएंगे तेरे धोरै। अच्छा, न्यू करिए तै, आज ध्यान राखिए, आज मेहर सिंह घर तै बाहर नहीं जाण पावै। हाँ ठीक सै, या बात मान ल्यूंगी, मैं ध्यान राखूंगी अक मेहर सिंह रात नै रागनियां में नहीं जा। मैं आज कुंडी ला द्यूंगी बाहर की, अर मेहर सिंह बाहर नहीं जागा। आज मैं पूरी चौकसी राखूंगी कत्ती। मेहर सिंह। हाँ भाई भोले, आजा। भाई, आज रागनी होंगी, आ जाइए तू। कित होंगी, न्यू तो बता दे। भाई, सहज बोल। हाँ। कदे सुन ले कोई सा। ठीक है। पलटू बरगे घेर में आ जाइए। अच्छा। ढोलक पावा तन्नै बाजता। हैं। और सुने। हैं। पृथ्वी सिंह बेधड़क आवैगा भाई। अच्छा रे। और आज भजनां में खिंचणी सै। ठीक सै, मैं आज जरूर आऊंगा भाई। इब तुम कोई भी जिक्र ना करियो, ना तो मेरा बाबू नहीं आण देगा मन्नै। ठीक सै भाई। ठीक सै। आ जाइए याद करके। पक्का आऊंगा। मेहर सिंह रे, के करै सै बेटा? कुछ ना माँ, के बात सै? आज तू बहुत बुझे है मन्नै, के बात सै इसी? बस कुछ नहीं भाई, बस न्यू ही बुझूं थी। सो जा माँ, तू घणी सोच में ना रहा कर। के नींद आवै सै भाई मन्नै आज। क्यों माँ, के चाटी बन रही है? सो जा, मैं आप सो जाऊंगा माँ। के बात सै, आज आपकै किमे उचाटी सी हो रही सै? के बताऊं प्रेम कौर, तेरे आगै के झूठ बोलूं हूँ। आज आ रह्या सै गाम में पृथ्वी सिंह, वो बेधड़क। रागणियां प्रोग्राम है। अच्छा। हाँ, अर माँ नै ला दी बाहर की कुंडी, अर मन्नै जाणा जरूर। फिर क्यूकर जाओगे? माँ तड़कै पूरा रोळा कर देगी, रहण दो नै। ना, जाऊंगा जरूर, पर तू जै मेरा साथ दे दे तो मैं इब चल्या जाऊं, और माँ बूझे तो बता दिए कोनी गया। मेरे धोरै भी क्यूं झूठ बुलवाओ सो? कोई ना, इसी इसी झूठ ना होंदी। अरे झूठ बोले ते रोळा मिटता हो तो बोल भी दिया करै, हैं? ठीक सै ना, मैं इब छात पर चढ़ के कूद जा सूं और तू आराम ते सो जा। ठीक सै, संभल के जाइयो, कदे चोट मरा ल्यो। मैं इब गया और आप आ जांगा चुपक देसी नै, तू बोलिए मत ना कती। अच्छा। भाई मेहर सिंह। हाँ भाई भोला, ऐसे तो बोल। आ गया तू? हाँ, आ गया। न्यू करे। हाँ। घेर में ना जाइए इब्बे। अच्छा। उड़ै बैठा सै ताऊ नंदराम। हैं? और वो तेरा ही मारया बैठा सै। हाँ। तू आड़ै खड़्या रह आड़ में, और मैं जाके कहूँ सूं। के? अक भाई, न्यू करो, आज रागनी कोनी होती। अच्छा। न्यू कहे पाछे सब चले जांगे। सब के जाए पाछे तू चपक देसी आ जी। ठीक सै, न्यू कहंदे मेरा बाबू भी चल्या जागा। सब चले जाएंगे। ठीक सै भाई, न्यू करे। सुणे सै के? सोगी? पड़न दे सै तू, लाग रहा रुक्के मारने। मेहर सिंह कित सै? सो गया वो तै, सो जा तू भी। अच्छा, इब तै मेहर सिंह नै माणसां आली कर दी कती। कत्ती नी गया रागनियां में, जिब घरां ए रह गया तै। ना तै गाणिया बजाणिया भूखा मरया करे, दुनिया बुरा कह्या करे सै। जा, सो जा तू भी, अर पड़ लेण दे मन्नै भी। मेहर सिंह। हाँ बाबूड़ा। भाई, बात सुणे। हाँ। ताऊ भी नहीं सही बे। जा लिया। क्याहें का डर नहीं। ठीक। असली रागनी ठोक दे खड़्या होकर। ले भाई, तम कहो हो तो, ऊं तो भाई म्हारे तै बड्डा गायक कवि आ रहा है, पर ले कद कद मौका मिला भाई, इस ढाल के बड्डे आदमी आगे गीत गाण का। भाई मेहर सिंह, ईब गाड़ दे वा मौके की रागनी असली कती। लेणा एक ना देणे दो, दिलदार बणे हांडे सै। हे रै मन में गुंडी रहे पाप की, यार बणे हांडे सै। लेणा एक न देणे दो, दिलदार बणे हांडे सै। मन में गुंडी रहे पाप की, यार बणे हांडे सै। नई नई यारी लागे प्यारी, ऐब पाछले ढकले रे। मतलब खातर यार बणे, फिर थोड़े दिन में छकले रे। नई यारी का फर्ज जाण के बुरे कर्म में पकले रे। कहते यार का धन खा जाना, बुआ बाण ने तकले रे। करे बहाना यारी का, करे बहाना यारी का, पर जार बणे हांडे सै। मन में गुंडी रहे पाप की, यार बणे हांडे सै। मतलब खातर बड़े पेट में करके न जंग ताणा। नहीं यार का दोष यार ने, यार करे सै स्याणा। बखत लिकड़ जा, पास पकड़ जा, सारे के बिसराणा। उसे हांडी छेद करे और उसे हांडी खाणा। कर धोखा रे प्यारे ते, कर धोखा रे प्यारे ते, दिलदार बणे हांडे सै। मन में गुंडी रहे पाप की, यार बणे हांडे सै। सच्चे दिल टकरा जा दुनिया सै मथरणिया रे। कृष्ण था या यार जफर का टोटा दूर करणिया रे। राणा ने भी फर्ज लिया यो भामाशाह था बणिया रे। टूम धरा दे कर्ज यार ने, टूम धरा दे कर्ज यार, साहूकार बणे हांडे सै। मन में बूंदी रहे पाप की, यार बणे हांडे सै। चोरै खा के धोखा दे दे, इसी बात का घाऽ सै। प्यारे गेल्या दगा करे वो बिना औलादा जा सै। गाणा और बजाणा मेहर सिंह बाळकपण तै चाह सै। लिखे पढ़े सोचे बिन छंद का लोगो बेरा ना सै। तेरे कैसे लखमी चंद, तेरे कैसे लखमी चंद हजार बणे हांडे सै। मन में बूंदी रहे पाप की, यार बणे हांडे सै। लेणा एक न देणे दो, दिलदार बणे हांडे सै। मन में बूंदी रहे पाप की, यार बणे हांडे सै। मन में बूंदी रहे पाप की, यार बणे हांडे सै। ए बहू, ए मैं तो जां सूं घेर में, उठ ले, काम कर ले। ले भाई, छोरा इब हो गया कति गज। के गया रात ने, मैं बड़ा राजी होया भाई। छोरे ने रागनी छोड़ दी, ना ते सब न्यू कह्या करते के जाट होके रागनी गावे, आच्छी बात सै। मेरा मुंह नहीं खुल्या करता, अर इब मैं नाड़ ऊंचे न करके चाल सकूं सूं। पहले मेरी नाड़ नीचे न हो जाया करती। तो नंदराम, रोक लिया मेहर सिंह, गया ना रात में रागणिया में? कोन्या गया रे, कोन्या गया। कौन कह सै गया? सारा गाम कह सै, ताऊ किसे ने बूझ ले। अरे, और किसे तै नहीं, मैं आज खुद मेहर सिंह तै बूझूंगा, वो गया था कि नहीं। आजकल के बालकां ने घणा ना धमकाया करें सै। इब मेहर सिंह हो रह्या सै स्याणा, कदे धमकावा उसने। अरे मेहर सिंह, सुणे सै कि नहीं? हाँ बाबू, के कह था? बोलो था के? हाँ, न्यू बता, रात ने रागनिया में गया था? हाँ बाबू, गया था। मन्ने मार चाहे छोड़, रागनी कोन्या छूटे मेरे तै। चाहे कुछ कह ले मन्ने, गाए बिना नहीं रहा जांदा। बुरा कह चाहे भला कह बाबू। तै न्यू करे, हाँ। तैयार हो ले, आज तै पाछे तने गाम में नहीं छोड़ूं। मन्ने चाहे कित्ते छोड़ के आण आइयो तू। चाल, रोहतक फौज की भर्ती हो सै, मन्ने तू फौज में भर्ती कराणा सै इब। चल बाबू, जो तेरी मर्जी। तो साथियों, इस प्रकार मेहर सिंह का पिता मेहर सिंह को फौज में भर्ती करवाने के लिए रोहतक ले आता है और माप तोल के बाद मेहर सिंह फौज में भर्ती हो जाता है और कहा जाता है कि कल वाली गाड़ी से आपको रवाना होना है। मेहर सिंह खुश होकर घर आता है। आगे देखिए क्या होता है। आप काल चले जाओगे तो मैं क्या के सहारे रहूंगी? बावली है प्रेम कौर, मन्नै देश की रक्षा करणी है अर तन्नै भी अपणा धर्म निभाणा है। मेरे माँ बाप की सेवा करणी है, जो तेरा परम धर्म बणै सै। मैं तन्नै साथ भी नहीं ले जा सकदा, क्योंकि इनकी सेवा करणे वाला आड़ै कोई नहीं है। हिम्मत तै काम लिए, इनकी सेवा करिए। म्हारे खानदान की आन पै कोई बात नहीं आणी चाहिए। ठीक सै, मैं आपनै शिकायत का कोई मौका नहीं दूं। रुक जा हो बालम रुक जा, मान कहे की मत जा। रुक जा हो बालम रुक जा, मान कहे की मत जा। मैं पैर पड़ूं कर जोड़ूं, तू ठा के बिस्तर चाल पड़्या, मैं क्या सारे दिन तोड़ूं। रुक जा हो बालम रुक जा, मान कहे की मत जा। मैं पैर पड़ूं कर जोड़ूं, तू ठा के बिस्तर चाल पड़ा, मैं क्या सहारे दिन तोड़ूं। रुक जा बालम रुक जा। जेठ और साढ़ तो बीत गए, इब बैरी सामण आवे। भादवे का बुंदवारा मेरे तन में आग लगावे, हो लगावे, हो लगावे। आँख खुले जब तू ना पावे, सूखे धान पे छोड़ूं। तू ठा के बिस्तर चाल पड़ा, मैं क्या सहारे दिन तोड़ूं। रुक जा हो बालम रुक जा, मान कहे की मत जा। मैं पैर पड़ूं कर जोड़ूं, तू ठा के बिस्तर चाल पड़ा, मैं क्या सहारे दिन तोड़ूं। रुक जा हो बालम रुक जा। आसोज कातर मंगसर जा, आसोज कातक मंगसर जा, फिर जाडा आवे छो में। अच्छा।